नमस्कार प्रणाम भोजपुरी समाज, आप सबके फिर से स्वागत बा एगो नया खबर में। हम महेश तिवारी खबरें भोजपुरी के साथ बात कर छठ के सीजन में अगर केहू के चर्चा बा तो पावर स्टार पवन सिंह जी के गाना के। पवन सिंह जी के गाना ऐसे भी फेस्टिवल वाला गाना रहेला, उ चर्चा में रहेला, लेकिन एह बार छठ गीत के यह पावन पर्व के जौन गीत बा वो गीत के एगो अलग महत्व बा, एगो अलग ओकर भाव होला छठ के। वही छठ के भाव के और दोगुना चौगुना बढ़ावे खातिर पावर स्टार पवन सिंह जी एगो नया ऐसा काम कैले बनी जे कि भोजपुरी समाज पूरा मान सम्मान के साथे वो गाना के इंतजार करतिया। बता दी कि पावर स्टार पवन सिंह जी के साथे हिंदी के दबंग पावर स्टार द रियल किंग हिंदी के सोनू निगम जी गौले बनी। जी दबंग ऐसे कहनी है कि सोनू निगम जी साँच बोलीला और पूरा डंका के चोट पे बोलीला, एकदम हिला के रख दिला। जैसे पवन सिंह जी भोजपुरी में हिला के रख दिला, वैसे हिंदी में सोनू निगम जी के डंका बाजेला। तो बता दी कि पावर स्टार पवन सिंह जी के जो छठ के गीत बा वो गाना के एडिटिंग पूरा हो चुकल बा। वो गाना के एडिटिंग मुंबई में भइल है। रवि पंडित जी वहाँ के पूरा टीम एकदम जोर शोर से लागल बिया और वो गाना के एडिटिंग में। वो गाना अयोध्या में शूटिंग भइल है और वो गाना के एडिटिंग मुंबई में हो रहा बा। उम्मीद बा कि 1 तारीख के ये गाना रिलीज हो जाई। और जैसे ही यह गाना के पोस्टर आवता, यह गाना के रिलीजिंग डेट आवता, रिलीजिंग समय आवता, रउआ सब के बीच में न्यूज़ के माध्यम से हम एगो वीडियो लेके आई और रउआ सब के सूचना दें। रउआ सब से आग्रह बा कि पावर स्टार पवन सिंह जी के तमाम गाना के रउआ लोग प्यार दुलार देबे करीला, लेकिन एह बार कुछ खास बा। खास एह के चलते बा कि गाना छठ गीत ह, एकर सब लोग बेसब्री से इंतजार कर रहा बा। अब एगो सोनू निगम जी भी साथे गौले बानी, तो डबल स्टार के डबल एकदम धमाका। कुछ चंडाल बड़े सो जौन कि इहे फेरा में बाड़न सो कि पवन सिंह जौन करत रहे ओकर बाद में फिर कॉपी कइल जाओ। ई बस के बात नहीं है। पावर स्टार पवन सिंह जी एगो नया लिख बनाइला, एगो नया राह बनाइला। वो राह पे दोबारा लोग चलेला, लेकिन चले भी आवे के चाही। पावर स्टार पवन सिंह जस करे में कई जन्म लाग जाई तब वो उम्मीद बाकी ना होई। तो यह के चलते कुछ नया करी सभे, कुछ अच्छा करी लोग। अब भोजपुरी समाज वो गाना के प्यार दी ही सभे, एकदम पूरा गर्दा कर दी, जय जय कर दी। मिलल जी अगला वीडियो में, तब तक खातिर जय माँ विंध्यवासिनी।